निशा। हाँ माँ। चाय बना ली बेटी? हाँ लो, चाय बना ली, चाय पी लो। मैं चाय तो पी लूंगी, यो भी दे मन्ने सेती, तत्ता बड़ा है यो। अरे पाटड़ी ले रू रे, बैठ बेटा। मैं किमे समझाणा चाहूँ तन्ने, जो घर की जिम्मेवारी है ना, वो समझ तू। हाँ माँ जी, बताओ। बात न्यू है बेटा, सवेरे एक तो बखत उठे, उठ के ने अर गर्म पाणी कर ले, नहा धो के ने अर फेर अपणी रसोई में बड़्या कर। हाँ ठीक है माँ, आप मन्ने जुकर कहोगे ना, मैं न्यू ए करूँगी। जिस तरह नहा धोई कर ली ने, इतने मैं दूध काढ़ ल्याऊंगी घेर में ते, ठीक है ना? गोबर बारी का तो तन्ने बाद में बताऊंगी, भी मैं करूँ बेटा। अपणा सवेरे दो कप चा बणावे, एक तो मेरी, एक तेरे ससुरे की। पत्ती थोड़ी तेज अर मीठा कम अर दूध तेज। ठीक है। ठीक है। अर फेर मेरा बेटा उठे ने, उसने उठ दी अर पहले तो गर्म पाणी दे, गर्म पाणी दे के अपणा तौलिया तालिया अपणे धोरे राखे, मुँह पूंझण खातर। अर वो है चोला, यदि कह दे ना बेटा किमे तो खींचिए ना, क्यों उसका काम सुते डाल करे तो सो में भी कोनी आवेगा तन्ने। हाँ। ठीक है ना? फेर उस खातर दूध गर्म कर दिए, अर वो भी फीका पिया करे, मीठा कोनी पीवे। खैर उन बातां तो छोड़ बेटी, अर इब तू रोटी टुका बणा ले अर दाल बणा ले। ठीक है माँ, आपने जो जो बात कही है ना, मैं उन सारी बातां पे अमल करूंगी। Our new तो मेरी माँ ने भी मेरे ते बताई थी, अक बेटी सासरे में जाओगी ना, जुकर तेरी माँ कहवे, उसे कदम वां पे चालिए, न्यू कोनी कदे अपणी मनमर्जी करण लाग जा तू। बहुत बढ़िया बेटी, बहुत बढ़िया संस्कार दिए तेरी माँ ने। अर मैं समझाण ने बैठी हूँ बेटा को, जो भी कोई काम हो ना, अपणा पूछ के करे, ठीक है ना? हाँ माँ। हाँ। इब मन्ने तो किसी चीज का बेरा कोनी, तो जो काम करूंगी वो मैं आप ते पूछ के करूंगी। बाहर भीतर की कोई लुगाई आवे तो अपणे पाँच उचकार दे, बैठणा दे दे, ठीक सै ना? ठीक है। हाँ, ज्यादा मुंह नहीं लागे। ठीक। कोई बेयाणी श्याणी है तो ना हो, का बेरा कोनी बेटा। ठीक है माँ, आप चा पियो, मैं इतणे खाणे की तैयारी कर लूँ। ठीक सै बेटा, कर ले। बहू तो समझदार आई है, थोड़ी सी बात बताई है, घणी समझ गई। Our new कहा करे हैं, किस्मत आच्छा लगा हो इसी बहू संस्कारी, जो एक एक बात ने our new दे ले, किसी की चुप थी, हाँ माँ जी कर लूंगी, हाँ माँ जी कर लूंगी। बढ़िया बहू आ गई मैं तो। ले भई, छोरे ने भी खोपरा खा लिया। ये तो चार दिन पहले न्यू कही थी, माटी ने सीधी करवा के ईंटां ने बिछवा दिए, पर ना, सब काम बाबू ए करेगा। ले सोमबीर, ओ सोमबीर। ओ, आया। उरै आ ना एक बे। खोपरा खा लिया। माँ, काट के धर दे एक बारी। हाँ बाबू। अरे तेरे ते न्यू कही थी, ये माटी ने सीधी करवा के इन ईंटां ने बिछवा दिए, तेरे समझ में नहीं आई बात? तो न्यू करूं बाबू, मैं ब्याह ना छोड़ के यो काम करवाण लाग जूं। हाँ, ये ब्याह में बड़ा रही है, कै दिन हो लिए ब्याह ने खत्म होए? 70 ढाल की टेंशन हो बाबू आदमी ने। अर तैं नहीं समझेगा तो कौन समझेगा? नहीं ना, मेरी माँ बोल्या यो सामान कोन धरया, तन्ने यो कोन पहुंचाया। कदे तो मेरे बुआ ने बिठाए के ल्याओ, कदे उसने छोड़ के आओ, कदे मेरे चाचा रुस गया, कदे फूफा रुस गया। हाँ, बस इन भड़काए ने दिमाग में बैठाए रहिए, धंधा मत करिए किमे भी। अरे तन्ने न्यू दिखे है, चार दिन हो गए, वो डांगर बाहर बधन लाग रहे, लाख लाख रुपये की भैंस आओ सै, उनने कोई खोल ले गया तो? ओड़े बंसी ने कही थी ना, म्हारले में बांध दो, बाहर ने क्यों बांधो बता बिना काम ने, ये काम तो दो दिन पाछे भी हो जाएगा। अरे पड़ोसियां कद ताईं बंधाएंगी, पड़ोसी कद ताईं बांध लेंगे भाई? अरे अपणे ते काम चाल लिया करे, समझ गया? कोई जिम्मेदारी समझ ले। बाबू, आड़े अड़ास में पड़ोसी काम आया करे हैं। ले, पड़ोसी काम आ करे। अरे पड़ोसियां के जब सारी अनशर होए रहा के। तो बाबू, इब आराम तो हो जाएगा, बता, गुस्सा क्यों हो रहा तू? जमा सिर पर चढ़न हो रहा, बता। ले भाई, कोई राह की बात कह दे तो मैं गुस्सा हो गया। मैं आज मिस्त्री ने कह दूंगा, वो आके देख जाएगा, अर तड़के तै लाग जा उरे, मजदूर ने लिया होगा दो चारां ने। उस हलवाई के टेंट आले के रुपये दिया यार? बाबू, हलवाई के तो कर दिए ऑनलाइन, और टेंट आले के रह रहे हैं, उसका हिसाब कोनी आया था, जाके दुकान पे उसका भी कर आऊंगा। अरे तू के करण लाग रहा है? क्यों खामखा कुहाण के काम करण लाग रहा है? चार आदमी न्यू कह देंगे, इनका तो इसा ए ब्योंत सै। बाबू, लोगां के महीने महीने पीसे अटके रहे हैं, और मैं तीसरे दिन करके आऊं आज, बता, इसमें कौन सी बात आएगी कुहाण आले भी? अरे लोगां के महीने महीने अटके रहे तो हम भी लोगां के से हो जावां के? अपणा राह सिर का काम समझ। इब के चाहो बाबू आप, न्यू बता दो। मैं न्यू चाहूं भाई, हर काम टाइम पे होणा चाहिए, मन्ने कोई शिकायत नहीं मिलनी चाहिए। तेरे धोरै आज ले कोई शिकायत आई है? किसी ने कुछ भी कहा है मेरे बात पर? अच्छा, तो मैं वो गर्म हो रहा हूँ। अरे जिम्मेदारी समझाऊं हूँ, जिम्मेदारी इनने समझ ले। काल मैं मर गया जब समझेगा के? एक बात बता बाबू, तेरे चार छोरे हैं के? एकलौता हूँगा मैं, अर मैं जिम्मेदारी नहीं समझूंगा तो कौन समझेगा? सारी जिम्मेवारी मन्ने अपने कंधे पे ठा तो राखी सै। हाँ, दिखण लाग रही तेरी जिम्मेदारी, क्यूकर ठा रखी है? 4 दिन हो लिए तू कमरे तै बाहर ना लिकड़ता, हैं? अरे ब्याह तो म्हारे भी होए थे। चुपचाप इन माटी ने सीधी करवा के इन ईंटां ने बिछवा दिए सांझ ताईं। बिछा दूंगा। बिछा दूंगा। बात मार गया बाबू भी। एक धोण के हो रे सै, धोए द्यूं। मैं काम ले रखा। आराम तै, कड़े भाज रहे हो? मैं तो किते कोन जाऊं, तू बता। मैं के कपड़े धोऊंगी। अब वो फिर धो ले तो जा, वा मशीन रही। मैं न्यू कहूँ थी, एक बार जाकर ना सर्फ ल्या दो ना, सर्फ कोनी रह रहा। इब तू दिमाग खराब करण लाग जा। इब ले तो बाबू करा था, यो परथाला करवाया तो लिया, इसमें 70 काम खेले, और वे सारे मेरे पर थोपण लाग रहा। बता बाबू, एक आदमी के के करे भाई? तो आप मेरे पे गुस्सा क्यों हो रहे हो? मन्ने तो ऐसा कुछ ना कहा, एक सर्फ की तो कही है, और कपड़्यां में तो उसकी जरूरत तो पड़ेगी। एक बात बता मन्ने तू, यो सर्फ तेरे काल याद कोनी आया? जद मैं काम पर तै उल्टा घर आऊं था, तैं फोन करया होगा कि मैं ल्याणा सै, कोन ल्याणा। इब सुबेरे पहला 70 काम बता दो मेरे तामी। तो कोनी याद रह्या, मन्ने सोची धरया होगा। काल देख्या तो सर्फ ना रह रहा था, ध्यान तै उतरगी। पर तम इतनी हाइपर क्यों होण लाग रहे हो कि मैं गलती कर दी के मन्ने थारे तै काम बता के? अरे तू आदमी हाइपर भी नहीं हो तो के हुआ है? हाँ तो मन्ने देख्या कोनी रह रहा था उसमें। अरे वा ए बात है, आए ने तो 2 दिन होए हैं, इब मन्ने के बेरा के सामान तो बच रहा है, के ना बच रहा है। कपड़े धोण चाली तो कोनी रह रहा था, जब कही है मन्ने तो ल्या देते। तो इस घर में माँ भी होगी, माँ बाप भी तो पूछ सके तू, के सामान कड़ै है, क्यां तै धरया सै, क्यों धरया है? मेरे गेल माथा मारना जरूरी के तमने? तू इतना गुस्सा क्यों करण लाग रहे हो? अरे गुस्सा भी ना करूँ तो के करूँ? के हो रहा तेरे? अरे क्यां तै तत्ता हो रहा है, बोलै कोनी? तो माँ इतनी समझाई कोन जा के? बात भी होगी किमी। माँ। के बात है बेटा? मन्ने तो बस सर्फ की कही थी, अक कपड़े धोणे हैं, सर्फ ना रह रहा। काल तमने बताई थी तो ध्यान तै उतरगी। अरे, तू ही ल्या के देगा सर्फ, बहू जागी के ल्याण ने? शर्मा ले किमी। माँ, इस धोरै काल मन्ने फोन करया था, मैं किमे सामान ल्याणा है तेरी खातर। अच्छा। ये दीदी ये गई नाट गया। अरे ईब न्यू कह सर्फ ल्या दे ना सुबेरे पहला, बता, कित तै ल्याऊं? मेरी सुन, कित तै ल्याओगे? दुकान में तै ल्या। पूरा खोद रखे, कितना खड्डा है, उसमें ठा के दे दिया तू। बात सुन मेरी। हाँ। 2 दिन आई ना हुए, इसने के बेरा कड़ै सर्फ सै, कड़ै नून मिर्च सै, अड़क के बताऊंगी बेटा, जिद बेरा पाटेगा। और रही दूसरी बात, तने इसने बूझी घर का सामान के लेना, मैं मर गई थी, मन्ने कोन कह सका था तू? हाँ, तो मैं तेरे ती तो पूछी होगी परसों, कहूँ था मैं तेरे ती कि मैं ल्याणा है, कोन ल्याणा। ना बेटा, सारा सामान धरया है उरे। तू कहना के चाहवै, तेरे थाप मारूंगी, बेरा कोनी, अपना काम लग जा बोल वाला। मैं तो काम ए करूँ हूँ माँ। तो बता, इसका सामान ल्याऊँ कि मैं ड्यूटी पे जाऊँ? तो बहू का सर पर क्यों चढ़ जाए मेरे? कमाना भी पड़ेगा, सौदा भी लेना पड़ेगा। माँ। ताण में ना आवे। बस करो, क्यों खामखा गुस्सा करण लाग रहे हो? सूंडिया सा, सारी हाण तत्ता रही जागा। बेटी, कोई बात कोनी, तेरा धणी सै, इसकी आदत है न्यू बोलण की। क्यों मेरे आगे तो बोल्या नी जांदा, अरे यो तेरे आगे भी नहीं बोलण लग गया। अरे गिला ना मानिए बेटा। ना सामान तो यो ही लिया होगा, और क्या भी ल्यावांगी? गिला किस बात का मानना? और के? कोई बात। ससुरे ने कह दी, वो ल्या देगा, इब के धन धन करेगा ल्या के हो। ठीक सै ना, ले जा, स्नान कर, धो ले। बहू बेचारी बुझ गई एकदम। न्यू दबड़काया करे हैं यानी सुने बालक ने। सदी कोनी है जम्मा ए। के छोरे तो पांतला बेरा कोनी के यार, खून पी लिया इसने तो। ईसा है तो यो आप, ईसा इसका बाप। मन्ने के कर दिया इब? करया के कोनी, न्यू बूझ। अरे कर के दिया जब, करया के कोनी? तू न्यू बताओ, थोड़ा काम बताओ। और न्यू घाला बटके, यो छोरा है के भी? और न्यू तेरी आदत सै। तो बटके घाला के उन्हें संभाल के राखती पहले तो ना। हाँ। मेरा छोरा है, एकला छोरा सै, के मैं नहीं कही उस ताई? कि मैं कोन कही, तन्ने लड़ा रख्या था, मैं तो कहा करती तू बिगाड़ के छोड़ेगा इन्हें, और एक भी लक्षण नहीं छोड़ रखे तेरे उसने। काम तो करना ए पड़े है ने, और फिर करोगे रो के ने। मेरे लक्षण है रे, मन्ने तो यो घर बसा दिया। मन्ने कौन से लक्षण कर दिए? ना, मन्ने उजाड़ दिया। ना, तो इसे ढाल कहण लाग रही सै। छोड़ेगा कोनी इस बात ने, तेरे सेती तो बोलना ही बुरा है। हाँ, मेरी गेल्या बोलना बुरा सै, और किसे गेल्या बोलना बुरा कोनी तेरा। अरे, ओका मुंह माथा फूक्या था, ये माटी ने सीधी करवा दे, ये ईंट बिछवा दे, ये न्यू की न्यू पड़ी, छो में भी ना हो फिर। तो थोड़ा आराम ते भी कह दिया करे बालक ने, सारा दिन काम के लाग्या रह सै वो, अपनी ड्यूटी पे भी जा, घर वाला काम भी करे, मैं बीच का मैं भी कह दियो सो। तेरी भाभी आई थी। मेरी भाभी आई थी? हाँ। के कहती? मुंह दिखाई घाल के गई सै बहू के 50 रुपये। हाँ, तो जो ठीक सै, जो के हो गया? ओ, कसर ए कोन छोड़ी। अरे कसर के, 50 रुपये घाल दिए, जिसा उनका था उसा कर दिया। क्यों, खानदान था कोनी उनका? मेरे बाप भी न्यू दानी सै, न्यू देवै, न्यू देवै, कम तै कम 500 रुपये तो घाल सकै थी। देख ले, नीत देख ले लुगाई की। अच्छा, 500 रुपये घालने हैं। अरे कोई बात ना, 50 रुपये घाल गई तो के दिक्कत होगी? ओहो, देख के स्वाद मुंह कराई में। कौन का गई ना मैं, उस दिन मैं कुछ ना, मैं 200 रुपये घाल आऊं ना, 1100 घाल के आइए, घलवाए कोन तेरे भाभी धोरै 1100। बावली, वा अपनी इमेज सै, अपने आप नै बोदा नहीं दिखाया करते। अच्छा, उनका कोई इमेज लागू कोनी है, अपने सै सारी चीज लागू। कसुत्ता स्याणा माणस है। तन्नै तो राह की बात के कह दो, तेरे तो बेरा ना के आग लाग जा सै। आग तो तेरे लाग जा, पायां तले देख तू, न्यू न्यू ठा और लग गया। के मो का नाम लेंदी। घणा राजी तो नहीं हो रहा है। मन्नै ना बेरा, मैं जा सूं डांगरां कान्नी, संभाल के आऊं। तावळ कर, घेर में सवा। ये राजी है दे। मेरे ऊपर तो न्यू आओगा, जाने काणा कुत्ता है। चल, जा खड़ा। चल थोड़ी। आग घालूं हूँ, दोफारा हो गया, कोड बर जांगा। राम राम बाबू। ए, गुंजन। नमस्ते, नमस्ते, नमस्ते बेटा। ए, सुणै है के? हाँ। चिल्ला तक आते थे, देख छोरी आई है, बटेऊ भी आया है। ले बेटा। बैठ। नमस्ते। ए, गुंजन है। चाणचक क्यूकर आगी तू? फोन भी कोनी करया। ये किते घूमण आए सैं। हाँ। म्हारे धोरै आए, और कित आवैंगे? सोमबीर कित जा रहा है? सोमबीर भी बाहर नै जा रहा था, ये वो बेरा ना के ल्याण गया सै, कहता पीसे देके गया। के ल्यावै था? वा इन्हें कहना होगी, लत्ते लात्ते धोंदी होगी। फिर बुला ले नै। हे भगवान, आउंदी बुला ले नै। तम इसे ताते तावळे क्यूकर आए सो? न्यू करे, हाँ। इन्हें ले जा भीतर नै छोरी नै। आ जा। बहू तभी फेट लेगी। और तो ठीक ठाक थारी माँ, बाबू? हाँ जी, हाँ जी, जमा बढ़िया। घर परिवार दाऊं राजी? हाँ जी, आड़ै बताओ बाबू। हाँ भी जमा ए राजी तमने देख के ही। और के? हाय गुंजन। एकदम चाणचक। बताई भी कोन तो है। हाँ, ना, ना, मिल के जाना चाहिए। ये धोरै धोरै जाओगे, बिना बताए तो क्यूकर बात बनेगी? ना, ठीक। काम कुम ठीक चल रहा है बेटा? हाँ जी, जमा बढ़िया चल रहा है काम के तो। बाकी मैं काम के सिलसिला में आया था, और गुंजन न्यू बोली दो चार दिन मन्नै घरां छोड़ आ, तो मैं ले इन्हें घरां छोड़ आऊँ, तो मैं फिर नून की नून दिल्ली लिकड़ जाऊंगा। हाँ, ना, ये तो बहुत अच्छा करा बेटा। हाँ। हाँ, ले, पानी ले ले। मेरे भी कई दिन हो गए थे, छोरे की बस याद सी आ रही थी, मैं कई दिन तो आई ना है। बस म्हारा भी नुए मन सा होया, मखा ला फेट आवां चलदे चलदे, अर दो चार दिन रह भी लेवेगी। हाँ, तो बहुत खुश हुई गुंजन तन्नै देख के मैं। और के? आए माँ। हाँ बेटा। बहू सेवा तो बढ़िया ढाळ करे है ना? ना, सेवा दाऊं करे बेटा, और सारा काम कर ले है। चलो। हाँ। शुक्र भगवान का, बहू तो सूधी आगी। सूधी के आगी, न्यू बता दूं ना बेटा, यो काम करना है, यो करना है, उस काम नै उलांड के कोन जा, वो काम पहले करेगी। हाँ, ठीक ना सै। भड़कवा जमा न्यू, वो काम तो बोर हो जाए, कहीं न्यू कोनी हो जा, सर का पट्टी बांध के सो जा, किते भीतर न जाके बड़बड़ावां, किते बाहर न जाए बड़बड़ावां ना, जमा ए शरीफ सै बेटा। वा बात तो ठीक सै माँ, पर बाहर आळे तै संभाल कर राखिए, अपना पड़ोस बेकार है। बाहर आळियां तो न्यू सै, एक दिन तो किते घालूं कोनी। घेर में जा तो मैं खेती जा सै। और खेत क्यार का ये करे ले बाबू बेटा, बाहर जाण की जरूरत कोनी पड़ती। और रही बात घर आळी, मैं आगे बैठी पाऊं मंड की ढाळ। या बात तो माँ तू ठीक कहे, लोगां का बड़े के नू है कि इनके छोरे का ब्याह क्यूकर हो गया? जी, जी। सही। ले चा पी ले। ले आई। तन्नै ले आई ना? आजा बैठ जा भाभी, म्हारे धोरै भी। मैं एक बार रसोई में काम निपटा आऊं। आओ, तुम बैठो इधर। काम तो साबत उम्र चाले जागा। बैठ जा, बतला ले, या सबर जिसी टाबर थी ने, उसी याद सै, वो ही मछोर बुद्धि इसमें तो। ए माँ, सही है फिर। मन्नै भी न्यू बैठ काम करदी ने, जो पकड़ के ने, अरे उरे बिठा लेंदी, "बैठ जा माँ, बैठ जा।" बता मेरे से के बतलाओगी? बेटी, ताम तो बतलाओ सुथरी भी लागो, थारा तो आण जोग सै बतलावण का। तू अपनी चाय नहीं लाई भाभी? ना जीजी, बस मैंने थोड़ी देर पहला ही पी थी। इतने में थम आ गए, तो मैं कहा, दोबारा दोबारा पीऊंगी, फिर रोटी ना खाई जाऊंगी। सही सै भाभी, वो भी चाय पीण का फायदा कोन्या, दूध पिया कर। फिर आप ते भी दूध ल्या दूं गरम करके। ना ना भाभी, मैं तो सांझ नै रोटियां गेल्यां पिया करूँ। हाय गुंजन, डटेगी 5-4 दिन? 4-5 दिन तो रुकूंगी, अगर तम नू कहोगे जा तो फिर चली जाएंगी गैल गैल। किसी बात करे सै? माँ। तू भी फिर के कहे माँ? आई नै वार ना होई अर नू पूछे जागी कद? हाय बेटी, मैं तो बूझूं और सूं। तेरी सूट ल्या के दूंगी, सौ चीज ल्याओ, माँ की तो आत्मा इसी हो, बूझ्या कर अपनी बेटी ने। ला के क्यों देगी? मैं गैला चालूंगी बाजार में। तां मिल आइए दोनों जनी, भाभी आगी दीवाना नी। माँ, मैं के करूंगी, तम्मे चले जाइयो। या तो घर नै ठीक सै। माँ, थम्मे चले जाइयो, रसोई में काम पड़ा है, मैं वो कर ल्यूं, थम बतला ल्यो। हाँ गुंजन, किमे समझण की कोशिश करया कर बेटी, इसके मन में दुख हो जाए तो इस बात का, नू कह आप ही चलना है माँ। फूट गई माँ, तू बावली है के? क्यों? आती तूने बहू सर पर बैठा ली, छाती कै लगाए हांडण लाग री तू। धीरे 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 पहले नू देख, किसा मथन सै, के इसका दिमाग सै, आती ए कोली में भर ली अर सब कुछ सौंप दिया। हाय बेटी, तू तो चली गई तेरे सासरे, मेरा तन्ने बेरा इसा बुढ़ा दिमाग हो रहा है, कड़े चीज धर के भूल ज्या, अर इसने सौंप दिया तो के बुरी बात सै? बुरी बात कोन्या माँ, घर का धंधा करवा इसतै, आती तिजोरी की चाबी मत ना देवे। अर रही बात, जितना बहू नै काबू में करके रखेगी ना, उतना बढ़िया सै। गुंजन है, बात तो तेरी सारी समझ में आवे मेरे, फिर मैं किस तै तो बात करूंगी? एक बहू सै, एक बेटा सै बेटा। माँ या एक के खेल खिला देगी तन्ने बड़े राला, दो की तो तन्ने जरूरत ए कोन्या पड़े। आई समझ में? फिर तो रोटी खाण की बाट देखणी पड़ेगी अर इसका आगे हाथ पसारेगी हर चीज खातर। तो इस मारी कहूँ, जितना तक आज तो हो, उतना इस बहू नै अपनी मुट्ठी में करके राख। बेटी, बात तो ठीक कह सै, किसे स्याणे ने कही थी, एक आंख का के मिच अर के खोले। तो फिर? हाँ, या रोटियां जवाब दे देगी, दूसरा बेटा भी कोनी मेरे तो। वाह, तो कहूँ हूँ। हाँ, तू तो समझदार होगी, हैं? पहली तो वही बावली सी लाग्या करदी मन्ने तो। ए माँ, बेइज्जती करे के मेरी तू? बेइज्जती कोनी बेटा, मन्ने न्यू कोनी कहा था, मेरी बेटी भी इतनी समझदार सै अर इसी ज्ञान की बात बता देगी। मेरे तो या कदे भी दिमाग में कोनी आवा रे। माँ, मेरे एक भाई सै, अर नू बता, बुढ़ापे में काल नै थारे इसने लात मार दी, तो मैं किसके सहारे लागूंगी? मैं तो बस नू चाहूँ हूँ कि मेरे भाई का घर बसा का बसा रह जा। अर बहू नै इतना सर पर बैठा के रखना चाहिए। एक कैसे बेटी, बहू तो बहू ही हो सै। हाँ, और बेटी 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 होवे। सही है बेटी। ए, सोमबीर की माँ, तू सुणै है के? बाबू, माँ तो कोनी आड़ै। अच्छा, ए बेटा, एक काम कर, ये किमे पैसे हैं, ये धर ले, परसों एक प्लाट का बयाना देणा है, उन खातर कट्ठे करूँ। बाबू, माँ आ जाती तो उनते दे देते। मैं कोई बात ना, एक के बात सै। फिर मैं कदे धर के भूल जाऊं, अर वाए बात सै, इतने रुपये मेरे तै के संभलेंगे? बेटा, इब सहज सहज करके जिम्मेदारी तो संभालनी सै, तू इसके घर की बहू सै, आगे तन्ने देखणा है सब किमे। हाँ बाबू, बात तो सही कहो हो आप, पर मैं तो इब इस घर में ढंग तै एडजस्ट भी ना हो पाई हूँ, अर आप इतनी बड़ी जिम्मेदारी मेरे ते दो हो, तो इस मारे कहूँ हूँ, ये रुपये तो तम माँ ते दे दियो, माँ ते देते अच्छे लागोगे। ए, वा बेरा ना को ढाणा आओगी, हैं? तू धर ले इन्ने, अर उसने मैं बता दूंगा, चाहे वा आवे तो तू बता दिए। इब मन्ने खेत में वार हो सै, मैं एक बार उड़े खेत में जाके संभाला। अच्छा, ठीक सै तो। हाँ, ठीक है बेटा। फिर चाय पानी, रोटी पानी तो खा जाते किमे। कोई बात ना, सांझ नै आके खाऊंगा इब तो। इतने सारे रुपये, निशा, तू क्यूकर संभाल के धरेगी? तन्ने तो कदे 500 का नोट भी संभाल के ना राख्या, अर बाबू इतने रुपये दे गया। हे भगवान, के करूं? न्यू रेत ना सेती बेटी। अच्छा। हाँ, एकला को ऊपर टाल न्यारा। ठीक। हाँ, न्यू राक्षी करे तो अपने तासले में घाल लिया कर। पहले इसने न्यू सरकाओगी, फिर उसने तासले में घाल लेगी। कोई ना माँ, एक बार सारा इकट्ठा हो जाएगा तो इकट्ठा ही डाल लूंगी। ए, तू तो पूरा काम करन लग के करे भाभी? यो गोबर हूं जाती, इस तो सीखू हूँ, मैं तो हाथ तै करूँ थी, फिर माँ ना भाभी, गोबर तो हाथ तै ठाया करे। कोई बात नहीं, तो कर दिया इकट्ठा। ए भाभी, हाथ तै ठाया कर गोबर नै, इसमें तो कोई सुख थोड़ी ना हो तन्ने। मैं तो कहूँ थी, म्हारी तो बेटी। और? गोबर पाथांगे तो नरिया में टीड हो जाएगा। तसला ठा ले जा परे तै जाके नै, अर घाल ले। जीजी, इब तो मैंने कर दिया, बाकी आगा हाथ तै ठा दिया करूंगी। इसमें तो मन्ने भी स्वाद कोनी आया। यो लागा किसे के पैर पे, बीच में धर के ये भेड़। यो कसूर कोनी इसने, सारा काम मैं करवाऊं सूं कह कह के। अपने घर ते किसी आ री माँ फिर, जब सब दिन हम ए काम करे जांगे इसके आगे पीछे। इब तो मैं कहण लागी ने, जब थोड़ा न्यू तोरा सा भी और ढालकण लागी या। कहूँ थी यार मैं। सही कही थी तू। अर मैं पहले प्यार तै कही जांदी ने, जद इसी सूधी सूधी लाग्या करदी, मन्ने तो परख ए कोनी थी इसकी। प्यार हजम कोन्या होता माँ इसका, इसको हो डांट मारो, फटकार मार के फेर काम कराओ, वा तो इसका सुहान हो जाएगी। ना, इसकी रग इब तो मन्ने पागी बेटी, जिस तरह तै कही सै ने, न्यू ही चलाण लाग रही हूँ। घर की सारी जिम्मेदारी गेर दे माँ इसके ऊपर। ठीक कह सै, मैं आगे आगे करदी हांडी जांदी, अर बहू चात्तर कुहाई जागी, घर आली रोटी बणा ले सै, पोछा ला दे सै, नहा ले अर धो ले, बोले बहू बहुत कमावणी, अर यो धंधा पीटी जाऊंगी मैं। ये क्यों, सिखाया कोनी कि इसकी माँ ने डांगरां का काम? सारे सीखे सै, छह छह डांगर राखे सै। फिर नू क्यों कह मैं हाथ तो कोनी उठाऊं? ये बड़ंगे करे सै ने, उरे चाले सै ने, वही जाणे ने, बेरा कोनी क्यां का। बेरा तो के है, कदे मेरा भाई सर पे बैठा रहा इसने, और तो किमे कोन्या। भाई सर पे धरेगा, कै दिन धरेगा? हाथ मुट्ठी तो सारा मेरे तेरे बाबू के सै। करी जागी, अर चाल घरां। आजा, तेरे खातर खीर बनाऊंगी आज। पकोड़े बना ले, चाय खा ले। पकोड़े? हाँ। ए भगवान, तेरे बाण छोड़ी कोन सा। ए, कर ले तू काम ए। कर लिए भाभी, हैं? हाँ, ठीक है माँ, मैं करके आ जाऊंगी, तुम चाल लो इतने। बात तो सही बोल रहे। तो देखे सुतली ला दे हैं। हटा के देखिए। एक एक और ला दिए बेटी। सोमबीर की माँ। हाँ। के करण लाग री माँ बेटी? बतलावां सां, के करां थी। अच्छा, बतलाओ हो। हाँ। एक काम करे। बाबू, भाभी ने मेरा सूट सिम्या नया। हाँ, ठीक सै, बहुत बढ़िया। एक काम कर, उस बोड़िया तै पैसे दिए थे परसों, वो पैसे ल्या दे, मन्ने ब्याने के दे के आणे हैं। बहू ने दिए थे पीसे, के बात है, मरगी मैं, जीवण लाग रही हूँ इब भी तो। बाबू, यो काम तो तन्ने गलत करया। माँ के जीते जी बहू के हाथ में तिजोरी संभाल दी। ये थारा दिमाग खराब हो रहा सै? मेरी सुणते कोन्या, अपनी अपनी लाग रहे हैं। कोई था घर में परसों? आया था, तेरे ताईं देण खातर आया था, तू थी ए ना तो मन्ने उस ताईं पकड़ा दिए। तू घरां ना थी तो मैं बोड़िया ने पकड़ा गया, इसमें कौन सी बड्डी बात होगी? सुणते सै नहीं, अपनी अपनी लागे रहे हैं। सुणाओ तो खूब सै, तू कसर तो कोन छोड़ राखी सुणाणे में। मेरी बात सुण दे, आकड़े ना घणा। मन्ने बताणा भी जिम्मेवारी कोन समझी के, जमाएगी रेड़ी समझ ली। अरे जब तेरे ताईं बता दी, तू घरां ना थी, वो बोड़िया ना बताई तो मेरा के कसूर सै? 3 दिन हो गए, मुंह फूक सका था, मैं पीसे ले आया और बहू ने दे राखे। के बात है, इतनी पराई होगी मैं? बहू आई सै घरां, इसका मतलब पोता पोती हो जाए तो मेरे तो डेरे बाहर कर दिया तू। हाँ, कमाल हो गया भाई, एक बात कोई ना ध्यान में रही, ना बताई, तन्ने तो जमाए जुल्म कर दिया। अच्छा, जुल्म भी मन्ने कर दिया, देख ले गुंजन, तेरे बाप के बोल। ये तो गलत बात सै बाबू। इब रोटी तो माँ ही चला रही होगी। ना, घर का के है? ये तो जब माँ चला रही सै, इसमें कौन सी बड्डी बात होगी? या ना थी, मैं उसने पकड़ा गया था। अच्छा, बड्डी बात कोनी होई। ये जाम के ओड़ जोड़ मन्ने करे होंगे, तेरा ढूंढ मन्ने बसाया होगा, अक और आगे थे बसावण ने। उरे ना आए महारानी, भीतर बड़ी बैठी, बणी है घर की चौधरण। के बात होगी माँ? पीसे लेके देखण सै, मुंह भी कोन फूक्या मेरा। पीसे? हाँ, पीसे। कौन से? किसे हो पीसे? देखे कोन तने? तेरा सुसरा दे गया होगा, घर की मालिक बना दी तने मेरे जीवंदी जीवंदी। माँ, थम थे कोनी घर ने, अर बाबू ने दिए थे रपिये, वो मैं भूल गई बताना थारे ते। तो फिर तू माँ ते पकड़ा ना सके थी? देख्या? तो माँ थी तो कोना जीजी घर ने। तो दिन कोड बड़ा होवे है, के तेरा याद कोनी रही? जीजी, दिन तो बड़ा ही होवे है, फिर मैं कहने तो लाग रही, कोनी ध्यान रहा, भूल गई। ए, इतनी सी बात की ओट बड्डी क्यों रामायण बनाना लाग रहे हो? जब कहन लाग रही भूल गई होगी, कोई बड्डी बात सै यार। ए बेटा, तू जा, वो पैसे लिया। इनकी तो आदत सै भोंकण की। हाँ, आदत सै, भोंकण की आदत सै, हम तो बाहर बिल्ले बना दिए ने। हाँ, तुम तो मेरा ना के बना दिए, बाहर बिल्ले बना दिए तुम। अच्छा, स्यामी बोले सै, और खोट में भी तू ही। अरे तेरी तो के बात है? के कह, स्यामी बोले सै? अब बोलण लाग रहा रे, और ठंडी ताई हाथ में कोन धरी, और चौधर जमा मेरे पर। अरे या छोड़ यार, ये जो बोले सै इतनी तू। अच्छा, ना तो के करा रे? हाँ, ना तो फिर कमी माफ है। बाबू, वे रुपये तो जड़े धरे थे मन्ने उड़े कोनी पाए। हाँ, ठीक है। बेरा था मन्ने। नू कह रुपये कोनी पाए, अपने घर न धर आई, या पीछे तो अपना भाई बुला लिया। जीजी, के कहण लाग रहे हो? या नीत में खोट आ गया, रुपये कित गए फिर? मन्ने तो अलमारी में धरे थे। अलमारी निगल गई, अक आसमान निगल गया, कित गए रुपये? देख के सूधी बणे सही बे। मन्ने ना बेरा सच्चे में। तन्ने न्यू कुकर बेरा पट्या, तेरे सुसरे के हाथ में लेके पीसे रे, तन्ने काबू कर लिए। तन्नै शर्म कोनी आई? माँ, मन्नै तो नाटी थी, बाबू तै कही थी माँ तै दे दियो, पर अच्छा। बेटी, रुपये तो मैं पकड़ा के गया था तन्नै, our new घर में तो रुपये कित जावैं थे? बाबू, मन्नै धरे तो थे, पर ना बेरा वे अलमारी में तै कड़ै गए। हाँ, ले दो मेरा ना, दोनों एक से हो रहे हो। तू घणी कुड़त्यां में तै बाहर मत लिकड़्या कर, समझ गई? कुड़त्यां बाहर मैं लिकड़ूं सूं, कड़ै सैं वे पीसे? मुंह कोनी खोलदी बे। माँ, ना बेरा, जब मैं कहण तो लाग रही, मन्नै अलमारी में धरे थे। गुंजन है, मन्नै बेरा है, या कह तो तेरा ना लेगी बेटी, तू आ रही सै, खतरे की सै, न्यू सोच लिए। हाँ माँ, इसने चोरी ए न्यू करी है ताकि मेरे ऊपर इल्जाम लगा सकै। ना जीजी। घणी स्याणी दिखे मन्नै तू। कह तो चोर मैं अर कह मेरी बेटी। माँ। तू तो सै कोनी। के इल्जाम लाई रही तू मेरी बाहण पे? इल्जाम ठीक लाऊं बेटा, टेम पर आ गया तू। सपोर्टर भी धोरै खड़े कर रखे थे, हैं? फोन करके बुलाए होंगे। माँ, इसने नू फोन करके बुलाए हैं, रपिये तो इसने कर लिए चोरी। हाँ। बाद में घर के आ जाएंगे शामी। मेरी बाहण पे चोरी का इल्जाम ला रहे हो क्या तम? ना। और क्या का लगा रहे हैं फिर? क्या तै? क्या तै के? तेरी बाहण नै 80,000 रुपये खा गई, कित गए रपिये? अरे तम रोले ने बंद करोगे कि ना करोगे? के बात है? के चाहो सो तम? क्या के लागे 80,000 रुपये? बोल कड़ै सैं वे? माँ, मैं साची कहूँ, मन्नै ना बेरा कित हैं। अच्छा, साची तू है, सारे झूठे हामी। चोर कदे चोरी करके हाँ भरया करें? बोलेगी ना बोले? तो जीजी, मन्नै ना चुराए रुपये। नू कर, अपना बोरिया बिस्तरा ठा और भाई तेरा आया गया और लिकड़ अड़े तै। ए, तलाशी तो ले ले पहली, घाल ले जाएगी आई लड़की। सुनो जी, ये चोरी के इल्जाम ना लाओ मेरी बाहण पे। घर में हमारे सब क्याहें के ठाठ थे। मौसा, ये इल्जाम ना लाओ मेरी बाहण पे। अरे ये फाफड़े। न्यू ना बाप कोन्या, फिर बाप वाला फर्ज तो सारे करूंगा मौसा। ना, ना, न्यू ना करे। देखे ना माँ बाहण भाई। देख, देख के। करके चोरी। और ऊपर तो सीना चोरी, हैं? जीजी। ये टेस्ट समझा ले मौसा इन्हें, मान जा तो तेरी। कम तो कम मेरे तो बोलण कहानी समझ में ही नहीं आ रही भाई। फंडे कर दाग रहे थे। चले, फंडे करा तो ले, तैयार कोन्या रहना, चल। हमने राखणी भी कोन्या। ओ, तैयार, चल, चल लांगे। भाई, ये तुम के करण लाग रहे हो? चल, कोन्या। सही करण लाग रहे हैं हम। पर कोन्या रहना है, कोन्या अड़े। चल। रिश्तेदार, के बात होगी? बात के हो रही है? तमने नहीं बेरा बात के हो रही है? अरे, मन्ने के बेरा बात होगी, मैं तो बाहर से आया हूँ इधर। ओ तेरी माँ अर बाहण, मेरी बाहण पे चोरी का इल्जाम लाण लाग रहे हैं, हैं? चोरी का इल्जाम? आजा, मेरे को ला। ना, आ लिए साहब, ना इब कोन, जान दो। मेरी बात सुनोगे? एक बार मेरे घर चलोगे? ना, ना, ना। मैं दूध का दूध, पानी आप बेइज्जती मैंने फुल करा ली, बस धो ली कोनी। आपने मेरा भरोसा है। भाई तू? ना, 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 धक्के मार के निकल। चल, हम खुद खा ले। ए, पर हम आपे जाओ। कोना रहना है कोनता। आजा जी, मेरे गेल आ। ना, ना। माँ। भाई, तेरे समझ में नहीं आ रही के? माँ, के हो रहा है यो? ये के हो रहा है? तन्ने कोन बेरा बेटा। पहली बात तो खोट सै तेरे बाप में, और दूसरा है तेरी बहू में। के खोट कर दिया इसा इनने? 80,000 रुपया खाई बैठी सै या। अरे घणी चौधरण बनाया था तेरा बाप। कौन से जो अलमारी में धरे थे वे रुपये? बाबू ने रुपये दिए थे मेरे तै, हाँ। अर मन्ने वे अलमारी में धरे थे, अर इब सै कोनी उड़ै। बाबू नू कहो था कि मन्ने ब्याने के देणे हैं। एक बात बता माँ, इस घर में पांच आदमी रहवां हां, अर तने किसी पे पूछी, वा पीसे कित सै? सीधा इल्जाम इस पर लगा दिया। मैं पूछूं जित तने मन्ने दिए हो, तेरे बाप ने बूझ या बात है। मेरे बाप ने रुपये दिए थे तो पूछ सकै थी, भाई किसने रुपये लिए हैं? मैं भी इस घर में बसूं हूँ। यो ना बोलता माँ, इसमें तो इसकी लुगाई बोले है। बड़ा ठाडू बनण लग गया है, घणी मेर आण लगी बहू की। हाँ बेटा, माँ के प्यार लाड तो भूल गया तू, बहू दिखण लगी तो नहीं बे। माँ, ना तो तेरा प्यार भूल्या, ना तेरे लाड, लेकिन सही बात सै ना, उसमें सही कहूंगा मैं, और गलत ना गलत कहूंगा। और तो ये बात कौन सी सही होगी भाई? छोरी, तू चुप हो जा। तू चुप हो जा। ठीक सै ना? एक तो घर में चोरी कर ला रही थी, ये मात ले तू। मानू हूँ, तू मेरे तै बड्डी सै। अपनी औकात ना भूल, ठीक सै? कांजरां की ढाला काम कर दिया सारा ने। के बात रे? और बात क्यों कह दी? छोरी ने औकात ना भूले। तो चुप रह। मेरी बेटी में। तो बीच में क्यों बोल रहा है माया? अरे जब तो कह दी ना चुप हो। रहण दे माँ, मैं तो आ गलत गई। उन्ने बुलाऊं फोन करके, नहीं, मेरी कोई इज्जत है कोनी इस घर में माँ। वो शादी हम छोरी ने। अरे भाई, पैसा की बात सै, पैसे दिए थे बोड़िया ताई। ये भी आनो कैसे उड़े धरे कोने? तो कुकर पाऊंगा बाबू, वे रुपये तो मैंने ले लिए, मन्ने जरूरत थी। मेरा भाई उसका खेती काम करे, उसका एक्सीडेंट हो गया था, अब थोड़ा लग गया रुपये वे, और मन्ने बतानी याद कोनी रही घरां। अरे तो तन्ने ले लिए, तू मुंह माथा फूक फूक के चला जाता, और बड़ी कहानी तो ना बनती। अरे तो बाबू मेरे याद रह जद ने। अच्छा, थारे तो याद कोन रहे, और मेरा खोट, मैं सारयां ने बूझूं पीसे कड़े। माँ, तेरा खोट सै, यो चौधर का खोट सै। तू नू चाहो कि मेरी चौधर चालदी रहे, लेकिन इसने इसने कदे सोची भाई इस घर में मेरी चौधर चालै? ना माँ, या अपना फर्ज सुथरी ढाल निभाण लाग रही है। अरे किसे दूसरे घर तै चाल के थारे घर में आ रही सै, अर एक छोरी अपने घर में रह ना माँ, उसने किसे टाइप की टेंशन कोनी होंदी, लेकिन दूसरे घर में जा है ना, तेरे बरगी सासू सुसरे उसने 70 ढाल की टेंशन दे हैं। यो काम भी तेरा है, यो काम भी तेरा है, उड़ै ना जाइए, उरै ना आइए। लेकिन एक छोरी नै माँ सुथरी ढाल समझाणा चाहिए कि कित चालणा है, कित आणा है, उसने समझ देणा चाहिए। अर ताम सारा काम उल्टा करण लाग रहे हो। बेटा, गलती तो मेरी ही सै, जो बहू ना आंदी, मन्नै सारी जिम्मेवारी सौंप दी। अर खोट तेरा, अर बहू नै दे, मैं के बुरी भुंडी बोली सूं। बेटा, तन्नै बताणी थी। देख लिया, एक छोटी सी बोलण की बात नै कोड बड्डी रामायण बणा दी। अरे सोच समझ के कोई काम करे ना तो आसानी तै हल हो जाया करे। गलती तो तुमने सारी देख लिया ना माँ। हाँ बेटा। ये हमारे क्या करे कि आती बहू के ऊपर इतनी जिम्मेदारी मत ना गेरो। सही बात है। हाँ। क्योंकि भाई उसने आवे ना वा, उसने एडजस्ट होण खातर टाइम चाह्या करे, लेकिन थम आते के साथ उसके ऊपर घर की जिम्मेदारी गेर दोगे ना, तब वो उनकी गेला यो एक काम होगा जो इस घर में होया है। तो थोड़ा सा समझ के और समझदारी के साथ में ना अपने घर बसा ल्यो। जय हरियाणा।